घर नगरिया से नाता टूटी। औरत भाई लड़की भइला पर बहुत कष्ट होला, औरत के भी बहुत कष्ट होला। जौना औरत का लड़की हो जाला सोहर बा कैसे। अरे जननी जे राम जी हमके अरे बेटा दी है तले बबुई, अरे जन्म ले लिए ए लाला ना यही खीसी सैया हमके मार दे ले घरवा से निकाल दे ले है। जननी जे राम जी बेटा दी है बाबूई, जन्म ले लिए ललना यही खीसी सैया हमके मार दे ले घरवा से निकाल दे ले है। जननी जे सासु हमके मेवा दी है आवारू, मलैया दी है ए ललना सऊरी में सतू आखी अवली, यही से दुख दारुण है। अरे नथुनी सोहारिया के गावे ले गाई के सुना दे ले हे ललना जन मेली बबुई सुलक्षण सब गुनया कर है। ललना जन मेली बबुई सुलक्षण आकर है। ललना जन मेली बबुई सुलक्षण आकर है। ललना जन मेली बबुई सुलक्षण अर्थी मेरी अर्थी सजे तो लाश पे घनश्याम लिख देना। मेरी अर्थी सजे तो लाश पे घनश्याम लिख देना। कफन के कोने कोने में हरि का नाम लिख देना। पीठ पे दशरथ हनुमंत को, भुजा पे लखन लिख देना। मगर जब चीरना सीना तो सीताराम लिख देना। प्रभु जी भाग्य में मेरे केवल दुख दर्द ही देना। कहता भक्त के नाथ हमारा भाग में रुआ केवल दुखा दर्द दे। चूंकि ऐसे कि दुखा दर्द में भगवान बहुत ज्यादा याद आवेले, सुख में बहुत कम याद आवेले। साधारण उदाहरण बा, एक घड़ी ठंडा के दिन बा और वह एक घड़ी नहाए चाहे दिन में रात में, पर वह बदन में ठंडा लगी तो आराम से एकदम ऑटोमेटिक सीताराम सीताराम याद आ जाए। लोटा जहाँ डलनी दही पर है जाड़ा पाला में तो सीताराम सीताराम मुंह से लगी। कठिनाई होला, थोड़ा तकलीफ होला से। और ये गर्मी के दिन में खूब गर्म भइल होके और जब लोटा डालब दही पर ओकर सीताराम ना याद आई है, ओकर ये कर को मिजाज बदली गेल एकदम। चूंकि ऐसे को ओकर सुख होला तो ओकर सीताराम याद ना आवत, और जाड़वा में तनी तकलीफ हुई तो सीताराम याद आ। तू ये कहता कि खाली दुख दर्द दे ऐसे करुआ बहुत ज्यादा हमारे याद आई है ना। प्रभु जी भाग्य में मेरे केवल दुख दर्द ही देना। सीता की राख को लेकर मेरा अंजाम लिख देना। सभी रंगों में लिख देना। मगर कविता में लिख देना। सभी रंगों में आला सांवला घनश्याम
गीत बा समाज के वास्तु चित्रण, भोजपुरी में गजल। आज आदमी आदमी से डर रहल बा। एकरा पीछे कहीं कारण बा जे केहू 22 पसेरी से कम नहीं थे, चाहे देही में उनका दम होखे मत होके, लेकिन बोली से तो गोली छूटते बा। एकरा पीछे कहीं रीजन बा जो 22 पसेरी से कोई कम नहीं थे। दिन पर दिन भ्रष्टाचारी, चोरी, डकैती, बलात्कार, रेडियो पेपर से नीति है समाचार, एकदम वास्तविक चित्रण समाज। भोजपुरी में गजल। आदमी आदमी से आदमी आदमी से डरत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। केहू से केहू के ना बनत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। भोजपुरी में कहा होता कि सब धाम 22 पसेरी। भोजपुरी साहित्य भी अजीब है। और देखिए गाना कंतरा में वो कभी सेट नहीं ले पाए मुहावरा के। केहू 22 पसेरी के काम नहीं थे। केहू 22 पसेरी केहू 22 पसेरी के काम नहीं थे। चाहे देहिया में तनिको उनका दाम नहीं थे। चाहे देहिया में तनिको उनका दाम नहीं थे। पर उनका बोली से गोली छूटत बाटे हो। उनका बोली से गोली छूटत बाटे हो। केहू से केहू के ना बनत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। दिन पर दिन भ्रष्टाचारी रोजे रोजे डकैती बलात्कार बा। तनके ऐसा पांडे जी के तरफ से पुरस्कार रहला कलाकारन के, हमारो तरफ से शुक्रिया आधा एगो सुन लो तनी रंगदारी हरी वाला। लेकिन हम पांडे जी के ही शुक्रिया अदा करब। तर्ज है बा लेकिन अरे बास रोपन पांडे हा नैया जेकर जवैनिया हा गैया। अरे लेकर बाटे रंगदारी वजन बड़ा भारी ए हाथी। अरे
कलकत्ता में भी हवा बा, ट्रांसपोर्ट गाड़ी घोड़ा सब हो जाए कलकत्ता शहरिया। अरे जाकर देखा, अरे 60-50 गो गाड़ी वजन बड़ा भारी ए हरी। अरे 60-50 गो गाड़ी वजन बड़ा भारी ए हरी। वजन बड़ा, वजन बड़ा। अरे 60-50 गो गाड़ी वजन बड़ा भारी ए हरी। अरे 60-50 गो गाड़ी वजन। आदमी आदमी से डरत बाटे हो। तो करिया तक मतलब भी भइल एकदम आधा भइल तुरंत जगह का गेल बा। गाना प्रेमी के मुखड़ा पर रोजे रोजे तो कैली बलात्कार बा। पर डे रेडियो और समाचार में नहीं तो प्रतिदिन ही समाचार बा। हेजा डकैती, हेजा बलात्कार, तो वास्तविक चित्रण बा समाज का। रोजे रोजे तो कैली बलात्कार बा। सुनी रेडियो पेपर से समाचार बा। सुनी रेडियो पेपर से समाचार बा। नित प्रतिदिन का दिन पर दिन भ्रष्टाचार बढ़त बाटे हो। दिन पर दिन भ्रष्टाचार बढ़त बाटे हो। केहू से ना बनत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। आदमी आदमी से डरत बाटे हो। अरे भाई के भाई देख आज दुश्मन भई। आज भाई भाई के दुश्मन बा। भाई के देख भाई आज दुश्मन भई। ए देखा उल्टा गला पे छुरा चल गई। भाई भाई पर कोदो तरफ आज कुछ अपवाद करो। भाई पर भाई को दो तरफ बाटे हो। भाई पर भाई को दो तरफ बाटे हो। एक चीज तो सारा सुनने लगा। अरे हमरा तरह ही रह के इहे बुझाता। हमरा तरह ही रह के इहे बुझाता। केहू से केहू के नहीं मनाता। केहू से केहू के नहीं मनाता। अब माँ बेटा के संबंध देखिए। दूध पियोला चले माई, अगर बाहर में चल गई नहीं तब केवल याद आई नैकी माई। अरे दूधवा पियवला ले माई रे माई। माता जी रोज रोज चांद मामा अगना बोलावेली। बबुआ के पलना पे हलवा खियावेली। और बबुआ बीबी के भैले पलमुआ। दिल्ली व बम्बे ले गईले पलमुआ। अरे दर्जन के दर्जन ब्लाउज सियाता। माई
के एको गज मिले हम मत मिले कुछ अपवाद छोड़ के सबे समझे थे बर्तन के बर्तन ब्लाउज पियाता केहू से केहू के रही ना नाता केहू से केहू के रही ना नाता बाबूजी बबुआ के कॉलेज में भेजो दे अरे बाबूजी बबुआ के कॉलेज भेजवले गैड़ा के खेत कहीं रे हम धरवले अरे बाप गैड़ा के खेत रे हम धरा के बबुआ कॉलेज भेजवल कॉपी किताब किने और पजामा पर अरे बबुआ त बन गईले खाटी दीवाना अरे बाप की अरमान बाकी बबुआ पढ़ी जाई त खेतवो छोड़ाई अरे कर जो चुकाई वो खेतवो लियाई पर बाबू त पढ़े ले गजबे पढ़ाई अरे बेंच ठोकी ठोकी कर गावत तारे गाना का सीने बजालिम बनाओ ना दीवाना बेंच ठोक ठोकी गीत गाता सीने बजालिम बनाओ ना दीवाना जाई कर देखत रहे मधुबाला बाबूजी के ठेकुओ नसीब होता कि दो ना अरे रोज रोज बाबूजी कर जाल दाता केहू से केहू वही ना नाता केहू से केहू वही ना नाता आधुनिक जुग आ गइल बा और रउआ जे धोती कुर्ता पहनले फिरतनी तो बड़ा गलत बात बा अरे जुग के साथे चली शर्ट पैंट पहने हिप्पी बार रखवाई रखें